बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। परिणाम भोजपुरिया जहान हम पंडित अनिकेत तिवारी आप लोग के स्वागत कर रहा बानी आप लोग के भाषा वाला आप लोग के फेवरेट चैनल भोजपुरी फैंस क्लब में। नई रिपोर्ट में रउआ लोग के बतावे जा रहल बानी कि एक्शन से भरपूर खेसारी लाल यादव के गाना के वीडियो सॉन्ग शूटिंग कंप्लीट हो चुकल बा और साथ ही साथ ये बता दी कि गाना के वीडियो आप लोग के बीच में 20 तारीख के रिलीज हो जाए। जी हाँ, 20 सितंबर के दिन SR के म्यूजिक पर एक्शन से भरपूर गाना के वीडियो सॉन्ग रिलीज हो जाए, जहां के कई गो वीडियो सॉन्ग के जो कि शूटिंग के आप लोग फोटो देख रहे बन जा कि खेसारी लाल यादव के बहुत ज्यादा पिटाई भइल बा। जी हाँ, अभी आप लोग बता दी कि बड़ा ही बेहतरीन वीडियो के शूटिंग भइल बा, एगो अलग लेवल के वीडियो के शूटिंग भइल बा। यदि आप लोग वीडियो देखम जा तो आप लोग के दिल खुश हो जाए। बड़ा ही बेहतरीन वीडियो जो कि खेसारी लाल यादव शूट करे बड़े, बहुत ज्यादा पिटाइल भी बाड़े। जी हाँ, और आप लोग बता दी कि फोटो हम लोग ब्लर करके थोड़ा दिखा रहा बानी। यदि देखम जा तो खेसारी लाल यादव के देह पर मुंह पर पूरा खून भी लागल बा, तो बड़ा ही जबरदस्त वीडियो के शूटिंग हो गई बा। और ये गाना के वीडियो में खेसारी लाल यादव के साथ जो कि चांदनी सिंह नजर रही है और ये गाना के डायरेक्टर और कोरियोग्राफर वाले RD रामदेवन। मिला जुला की ये खबर आ रहा बा कि खेसारी लाल यादव अपन एगो बेहतरीन गाना के वीडियो शूटिंग कंप्लीट कर ले बारे, जो गाना के वीडियो आप लोग के बीच में 20 तारीख के रिलीज हो जाए। तो भैया आप लोग के शूटिंग के समय के कई गो फोटो दिखाई नहीं, तो कैसा लागल आप लोग के फोटो और के एक्शन से भरपूर गाना के वीडियो के इंतजार कर रहा बा, अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा। और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा और भोजपुरी जगत के हर छोट बड़ न्यूज जाने खातिर अपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब के जरूर ही सब्सक्राइब कर लीजा। तो मिलता नहीं भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।